दनादन बम के गोला। बहुत बहुत धन्यवाद भाई, आज तो मोला उठाए, भगवान तोला जल्दी उठाए। तोर बस चले ना, तुम्हार काठी बाठी पर आ गए। Oh no! ये का करथस कका, रोज के पी पी पूरा बर्बाद करत हस पैसा ला। नहीं पियो रे बेटा, मैं नहीं पियो। तो ये दूधी ठा कहाँ माढ़े हे? ये है मोर मितान के घर। क्या बताऊं? 10 साल हो गया मोर मितान के। हाँ, हाँ। देख रहे हो, जब जब तेरी मितान। ये बोले कि आज मैं हाँ। तेकर से हाँ। अरे एक तो मोर मितान के, हाँ। ये हाथ छोड़ दे हो, मितान पियत हे, एकरे भरे। संगवारी हो, आप मन सब जानत हो, ये हमार भाई हरे आर मास्टर, जो हमेशा यूट्यूब में आप मन ला हंसात हे, गुदगुदात हे। और आप मन ला जैसे कि पता है कि हमर ये छत्तीसगढ़ के कैस्टिंग मुखर्जी है, तो भाई है हमर छत्तीसगढ़ में इतना बेहतरीन एक शराबी के अदा ला, परिवार में का ओकर का दिखथे और कैसे होथे, ये ला हमर आर मास्टर भाई के माध्यम से आप मन यूट्यूब में हमेशा देखो। तो आओ जानथन कि भाई वास्तविकता का है कि भाई आप मन शराब पीथो कि नहीं पियो? वास्तविकता ये हवय भैया कि मैं शराब नहीं पियो और पीना भी नहीं चाहिए। एती जाए कर दे दो। हाँ। तो संगवारी हो, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक हरे, वो आपो मन मत पिए करो, बिल्कुल मत पिए करो, ले ले करो, मोर का लाख छोड़ दे करो, मत पिए। तो संगवारी हो, मया बनाए रखो और आर मास्टर भाई बेहतरीन वीडियो बनाथे। और भैया के चैनल ला लाइक करो और वीडियो सब्सक्राइब करो और चैनल ला शेयर करो। दबा के। तो वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, मया दुलार बनाए रहो। जय जोहार। संगवारी हो, आज डॉक्टर महोदय बलौदा बाजार के आज हमन ला ओकर संरक्षण में, ओकर संचालन में हमर जम्मो जहुरिया संगवारी परिवार और हमर भाई मन से आज मुलाकात करे के, हमर बहिनी मन से और हमर पूरा परिवार आज एक साथ सम्मिलित होहन। तो हम समस्त भाई मन के तरफ से, हमर जेएसजी ग्रुप, जहुरिया संगवारी ग्रुप परिवार के तरफ से डॉक्टर महोदय और फैमिली ला बहुत बहुत अभिनंदन है, बधाई है। संगवारी हो, मया बनाए रखो, जय जोहार।